जो लोकल रई से जो बात का कम भजन पड़ा, ये मतलब आलर इन्ना ख़द्दी उल्ला एकदम, और ख़द्दी उल्ला नेवा धर्म केरा कला खुश लगना है। लेकिन भजन में थोड़ा सा जिस तरह से उत्साह मानना चाहिए और जिस तरह से खुशी मानना चाहिए, अवंदा खुशी मानना। उनका भजन जोर से पाड़ते हैं। हाँ। पाड़ो मल पाड़ोर? पाड़ो मला? पाड़ो मल पाड़ोर? पाड़ोर। सही हो? तो इन्ना जो नम्है ख़द्दी परब को, ई परब जो घुरता, तो से लेखा जो नम्है ख़द्दी, ख़द्दी मतलब नाम उनका आयो में नजर ख़द्दा ख़द्दा। तो नमा गे ख़द्दर लेखा स्वभाव नम्है जो रई, तो साल भर नम्है दुख मंजा, तकलीफ मंजा, समस्या मंजा, तमाम तरह की रोग मंजा। तो चाला बरचका के बाद में, चाला आयो साल बरचका के बाद में नमा गे ख़द्दर लेखा व्यवहार नन्ना और ख़द्दर लेखा नमा गे नम्है स्वभाव नन्ना। तो इन्ना नमा गे बहुत जरूरी नम्है पहचान कमना गे, तो गणपन धर्म झंडा गड़ो, गड़ो मल गड़ो, नीन गड़ो, होरमा गड़ो, अधमा गड़ो, जोर से लगा खत्ता, होरमा गड़ो, होरमा गड़ो। लगे उनके ताली के साथ और बल्ला बच्चन, तेंगा चंदन, इनका नाम है चित्रंजन उराँव, सर्व समाज से। तो एन कोशिश नना लगदन नम्है ओन्टा भी एकसार कोना कोना नू होरमर एड़पा नू सरना झंडा मतलब गड़ना चाहिए। अन्ने है स्वभाव। नीन चादर, चादर ने? चादर, चादर। चादर बोला। जय सरहुल, जय ख़द्दी, जय ख़द्दी, जय ख़द्दी। एकदम उत्साह से तुम भजन पाड़ के, एन थोड़ा सा काल दो, अक्कुन कांदो पत्ता, आशीर्वाद लो, नेचर के ऊपर काल। तो कई पत्ता लो काल आली, और कैसे कैसे मैं खाली असन से काल चलन, और इसे पहान साहेबस मिलकियर, और मिलकियर, और मिलकर तो एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन, और इन्ना सरहुल की बहुत बहुत शुभकामना चिअदन, और इन्ना दिन निमार नया सोच पैदा नना। इन्ने नना गे नया सोच, नया मतलब इन्ना कैसे नम्है जो मन में नया नया फूल पत्ती और ये जो बन सकता है ये साफ पानी जो बहुत अच्छा। से लेखा नमा गे नया सोच रई, पुराना सोच या सोचन अम्बर की नमा गे कैसे ननी पुना सोच, कैसे सोच ननी पुना सोच, जो कि ऐसा सोच जो कि भगवान को अच्छा लगना चाहिए और एंगा गे हूँ अच्छा लगना चाहिए। जय सरना, जय सरना। एंगा बअना रई कि निम्है जिया भितरे शैतान रई, आ शैतान बहना चाहिए। आयो के नाम अच्छा करते। चल दिल से बअना रई। बोल। अरे बोल, बोल, बोल। कुँड़ुख़ बोल, बोल, बोल। मतलब भितरे जिया नू शैतान जो रई, आ शैतान मन बा अच्छा लगी। भाई, कोला में लगी। कोला में लगी। चल, जोर से बात कर। चाला आयो भितरे शैतान रई। इन्ना ख़द्दी ला ख़द्द बना की नमा गे अदिगी, मतलब छोट प्रकार की नमा गे इन्ना रई, आयो भितरे जिया नू इन्ना रई, सजना रई। सजोर? सजोर मला? लगे अक्कुन इन्दा जोर से बात करे। हाँ। अक्कुन अरखा दा होंगे। इरिन पहला लगता ना से। मतलब सही नू दो तीन गो भजन मंजा, अंदर उत्साह माने। एन्ने बात रई, मला धर्म 15 दिन की तैयारी रई, लेकिन इन्ना होपलेस मन से रहना। कोई बात नहीं, कोई बात नहीं। इन्ना ज्यादा कोई बात नहीं, लेकिन और इतना सार एनर्जी बचवार के लिए लेकर रहा है, नहीं मिला कि और दिन भर बेचना मला जुलूस उठाना रई, मला। जुलूस उठाना रई, तमाम तरह से चलो, जन बचवार के लिए। तो सजवार भितरे। जय सरना। जय सरना। जय सरना। जय ख़द्दी। जय ख़द्दी। इदिन बना के हंसी हंसी करते जाओ और अपने समाज को आगे बढ़ते जाओ। और काना नहीं। दुख मनो, तकलीफ मनो, समस्या मनो, के बो, लड़ाई झगड़ा, तमाम तरह के मनो, अन्नु नमा गे नना रई, चाला आयो गही ख़ोख़ा, ख़ोख़ा काना रई, इन्ना चाला आयो ओंडका चिच्चका, धरम ओंडका चिच्चका, और नेख़य ख़ोख़ा कालदत, नेख़य ख़ोख़ा मल काना चतरा कालदत। से ले नम्है समाज नू चाला आयो महाराज मना केरा, ख़द्दी उल्लन ती होरमर नू हर बिट्टे के बरा। चाला आयो कृपा मनो। चाला आयो निम्है मइय्याँ एक मनो। और झंडन गड़के, ई झंडन ती निम्है पूरा एड़पन एक मनो। निम्है पूरा एड़पन एक ननो। तो चाला नू बरचका होरमर बहुत बहुत धन्यवाद। और धन्यवाद। जय सरहुल! जय सरहुल! जय ख़द्दी! जय सरना! जय चाला! जय धर्मेस! अक्कुन ऊर्जा चिच्चकन इरगे, जबरदस्ती ऊर्जा चिच्चकन, है मला? लगा तुम जोर से भजन पाड़ के। ठीक, ठीक। जय धर्मेस।